हो, जय जोहार, स्वागत अभिनंदन हे आप मन के अपन चैनल छीनू मोना सीजी ब्लॉग में। अउ आज के ब्लॉग में मैं आप मन ला दिखाने वाला हूँ संगवारी हो, एक झन स्कूल के दोस्त हे, ओकर रिसेप्शन पार्टी हे, ओकर शादी रहिस हे, ओकर पार्टी हे आज। हमन वही सब झन दोस्त मिल के जात हन। तो आज के ब्लॉग में मैं वही आप मन ला दिखाने वाला हूँ। तो आज के ब्लॉग भी बहुत मस्त होने वाला संगवारी हो, तो जरूर आप मन वीडियो ला लास्ट तक जरूर देखना। तो चलो बने रहो वीडियो में, अउ मैं जात हूँ जल्दी से रेडी होए बर। वीडियो अच्छा लगही तो वीडियो ला लाइक, कमेंट, शेयर जरूर करना, अउ चैनल में नवा हो तो चैनल ला सब्सक्राइब कर देना संगवारी हो, बेल आइकन के बटन ला दबा देना, ताकि जो भी अउ आगे वीडियो डालहूँ ओकर नोटिफिकेशन आप मन ला मिलत रही। तो चलो जल्दी से रेडी हो जात हूँ, ज़्यादा देर न करते हुए मैं जल्दी रेडी हो जात हूँ, अउ मिलथन आप मन ला पार्टी में। राम राम संगवारी हो, जय जोहार। तो मैं हो गए हूँ रेडी, अउ आज मैं जात हूँ एक झन संगवारी के बिहाव हे तिहाँ, आज ओकर रिसेप्शन पार्टी हे, तो वहीं जात हन आज। वो संगवारी हमन मन संग स्कूल में पढ़त रहिस हे, स्कूल क्लासमेट हरे, तो आज ओकर शादी में जात हन, तो आप मन ला दिखाहूँ वहाँ के भी वीडियो, तो ब्लॉग में बने रहो। चलथन शादी में। पहुँच गए हन संगवारी हो मलचंदानी परिवार फैमिली में। आज यही है देवेंद्र नगर सिंधु भवन में आज के रिसेप्शन। तो आगे आप मन बने रहो पार्टी में, दिखात जाहूँ आप मन ला। तो संगवारी पहुँच गए हन हमन रिसेप्शन पार्टी में, अउ ये संगवारी मन निकालत हे खाना। अभी स्टेज में दूल्हा दुल्हन नहीं आए, दूल्ही दुल्हन के तो इंतजार करत बहुत टाइम हो गए, तो अब चले भोजन बर। ले भी खाना भाई। लकार लो का। तो अब चले खाना खाए बर। ये हमर छोटे भाई हे सोनू भैया। ए, सोनू भैया छोटे भाई। अउ बाकी मन शुभम, तो चले। चलो, चलो। चलथन पहली पेट पूजा, ओकर बाद मिलबो। ये हे संगवारी हो हमर स्कूल के अमृता मैडम, बहुत दिन बाद मिले हन अउ मिल के बहुत अच्छा लगिस हे, पुराना स्कूल वाला दिन याद आ गे। हो गए संगवारी हो दूल्हा दुल्हन के, आप मन देख सकते हो। 1 सेकंड। बहुत इंतजार करवाए के बाद में एंट्री हो। एंट्री हो गए संगवारी हो दूल्हा दुल्हन के, आप मन देख सकते हो। बहुत ही ज़्यादा इंतजार करे के बाद। ये है स्टेज, और स्टेज के डेकोरेशन बहुत ही जबरदस्त हो गया, आप मन देख सकते हो। और स्टेज में अभी हमन एंट्री करने वाला है, स्टेज में आने वाला है। स्टेज में एंट्री थोड़ा सा हल्का सा भाभी, एक कदम इधर हो। स्माइल और कैमरामैन के सामने, ठीक है? फाइनली करण ने कर हो गया। अब हमन चलन संगवारी हो स्टेज के तरफ, स्टेज के तरफ चले अब गिफ्ट विफ्ट दे बर, गिफ्ट खोलत हे संगवारी मन, स्टेज में बधाई दे के आ जाए। तो पार्टी के वीडियो अतके धूर ले हे संगवारी हो, मैं हा बहुत ज़्यादा वीडियो शूट नहीं कर पाए रहे हूँ, करके हमन ला वहाँ रुके हुए बहुत टाइम हो गए रहिस हे, तो दोस्त मन जल्दी जल्दी करत रहिस हे, तो दोस्त मन के साथ जल्दी निकल गए रहेन। तो जितना वीडियो शूट करे रहे हूँ उतना ला मैं डाले हूँ संगवारी हो। अउ आप मन ला वीडियो ज़रूर अच्छा लगिस होही, तो बने रहो ब्लॉग में, देखथन अउ आगे दूसरा वीडियो। हाय गाइस, हाँ चीनू भाई, कैसे सब? और चैनल को जरूर सब्सक्राइब करें और वीडियो को लाइक करें और इस वीडियो को जितना हो सके उतना वायरल करें। आओ, मैं तोर बाद में और बेल आइकन के बटन ला। बेल आइकन हाँ, बेल आइकन बटन ला, ए, जैसे घुसर के वैसे दबा दे। और घंटा बजना चाहिए जी, टन। टन, टन, दो बार आवाज आई। वीडियो देखे हो रे नया, अभी डाले हो तेल? Yes sir. हैं? Yes, yes. नाम बता। और सब्सक्राइब करे हो नहीं रे चैनल ला? लाइक करे, सब्सक्राइब नहीं करे भाई, सब्सक्राइब करे। सब्सक्राइब करे हो। रात कन खाना पीना खा के फुल टाइम पास, एकदम देखो बचपन के याद दिलाथे। खाना पीना खा के सब लइका डंडा पिचरंगा खेलत हे। पहले हमू मन नान नान रहन त ऐसने हमू मन खेलन। बे दादू, का करत हे रे? हैं? हमन ह डंडा पिचरंगा खेलत हन। अउ का का के रखे हो बे? हैं? गोबर, गोटा, माटी सब। गोबर, गोटा, माटी के ये रखे हो, देखो, ऐसे करके डंडा पिचरंगा। देखो, ये दाम देवत हे। ये बाटुल दाम देवत हे। ऐसे, ऐसे गोला बना के, ऐसे गोला बना के ऐसे खेलथे संगवारी हो, आप मन देख सकते हो। हमू मन जब नान नान रहन पहली, त हमू मन खेलन, गोला बना के ऐसे डंडा ल फेंकथे। गर्मी के दिन में खाना वाना खा के बाहर टाइम पास के लिए। ये देखो, ये ह दाम देवत हे, वो दाम देवत हे और ये मन ह। आज के ब्लॉग अतके धूर ले हे संगवारी हो। ब्लॉग आप मन ला जरूर अच्छा लगिस होही, और जैसने अपन मया आशीर्वाद बनाए रखे हो, वैसने मया आशीर्वाद आप मन देत रहो संगवारी हो, यही आशा है। और मिलथन फिर नेक्स्ट ब्लॉग में।